भाई, हो गया फैसला, इब अपणा घरां खंदा दो। ठीक फैसला करया सरपंच। मनहूस सै या, होंदी ए तो अपणे माँ बाप नै खागी, अर इस घर में पाँ टेक्या तो मेरे भाई नै खागी। और के हमने भी खाओगी इब? चली जा, हाथ जोड़ूं तेरे आगे। आए बढ़िया, नू भी देखो, इसका पीहर में कोई सै नहीं जब, तो जाओगी कित या? तो भाई, हमने ठेका थोड़ा ना ले रख्या इस चीज का। या उरा सारा घर का मलियामेट करके और फेर जागी, फिर ठीक रहेगा? एक बात बताओ ताऊ, इसका गोदी ना आंगली, किसका सहारा रहेगी? रोज की रोज न्यू उलाहने ल्याओगी, लोग के कहेंगे, किसका सहारा डट रही है या? माटू, तू तो स्याणा आदमी है, इतनी दिवाली खा रहा, कम तै कम तू तो बोल। माटू किसका राखै, उठाए मजबूत नहीं। और के अनाथ आश्रम में जाओगी? घर की बहू है, घरे मरण दियोगी मेरे यार? तेरा नहीं, तेरा समाधान कोनी चलदा, हैं? बेशरम, खुद तै कोनी लिकड़ के जा तू। खड़ी हो उठ, चल, बहुत हो लिया तेरा, चल, चल, चल। पागल हो रही है चंपा। देख, इस माणस नै कहूँ थी मैं, हाँ, छोड़ दिया मन्नै एक बार। हेलो, देख, तन्नै मेरी ट्रेन काट दी ना, जब तू मन्नै छोड़ दिया तो मन्नै ठा जांदी। ठीक है जी, मैं आपसे तो बाद में बात करूँ। ए छोरी! पेशेंट तो खतरे से बाहर है, आपने फीस नहीं जमा करवाई अब तक। आप 2 लाख रुपए जमा करवा दो। जी, मन्नै तो पहला ही कह दी थी अक मेरे धोरै रुपये कोनी, लेकिन उनके घर आळां धोरै फोन कर राख्या मन्नै, बस आण नै ही हो रहे होंगे, वो करवा देंगे। लेकिन कुछ दवाइयाँ बाहर से मंगवानी पड़ेंगी, वो तो लेके आनी पड़ेगी ना। डॉक्टर साहब, कैसी तबीयत है मेरे घर वाले की? अब पेशेंट की तबीयत खतरे से बाहर है। भाभी, कुकर के होया एक्सीडेंट? के बताऊं देवर, जै मैं उड़ै ना जाऊं अर तो शायद आज यू कांड ना होणा चाहिए। मतलब? मन्नै बचाण के चक्कर में आज वा खुद आईसीयू में पड़ी है, जिंदगी अर मौत तै लड़ण लाग रही है। मनहूस सै या, होंदी ए तो अपणे माँ बाप नै खागी, अर इस घर में पाँ टेक्या तो मेरे भाई नै खागी। डॉक्टर साहब, दाऊ खुल के बताओ, जमा ठीक तो होगी? आपकी घरआली फिलहाल खतरे से बाहर है। शुक्र है जी। जी, एक दिक्कत है, आपके घरवाली के पैर में ज्यादा चोट लगने के कारण शायद वो अब कभी अपने पैरों पर खड़ी नहीं हो पाएगी। लेकिन डॉक्टर साहब। एक बात और, आपकी घरवाली 3 माह की प्रेग्नेंट थी, लेकिन हम बच्चे को नहीं बचा पाए। उनके पेट पे चोट लगने के कारण शायद ही वो भविष्य में माँ बन पाएंगी। डॉक्टर साहब, मैं मिल तो सकूं हूँ? हाँ, हाँ, मिल सकते हो। हम तो न्यू कहो थे वा ठीक सै, फिर के हो गया? अरे, वो खतरे से बाहर थी, ज्यादा चोट लगने के कारण मौत भी हो सकती थी, लेकिन हमने बहुत कोशिश की और बचा लिया। ले दे बैग और छोड़ दे म्हारा पंडा, जा। इसने न्यू क्यां तै बोलो जी आप? और इसे का कारण होया जो कुछ होया है। के बोलण लाग रहा है तू? इसका के कसूर है? अरे इसने के कुछ करया है? सारा कसूर इसे का है। होंदी ए तो अपणा माँ बाप नै खागी या, ब्याह होया तो अपणे खसम नै खागी। अच्छा, तू इतनी बचाण गई तो तेरे भी चोट लाग गई, और बेरा नी के के होगा। चल जाण दे थी। मानू हूँ मैं, इसनै बचाण गई थी। जब मेरा पटड़ी पर तो पैर नहीं थरसर, तो मेरे के चोट लागणी थी? सब किमे इसे का करया धरया है, मनहूस है मनहूस। अर बात सुण, मन्नै है ना या अपणे घर में नहीं दिखणी चाहिए, मैं चाल्या। बेबे, इब तो मन्नै चाहे बुरा कहो अर चाहे भला कहो, मैं तन्नै इस हालत में छोड़ के कित्ते ना जाऊं। अगर आज तू याड़ै बैठी है ना, तो उसके जिम्मेदार मैं सूं। और तू नू बता, अगर मैं छोड़ के चली गई, तो तेरी देखभाल कौन करेगा? उषा, तू अपणा आप नै क्यूं कोसण लाग रही है मेरी बेबे? अर या चोट तो मेरे किस्मत में थी लागणी, अर लाग गई। अर बोली बेबे, जब तू अपणा उस टाइम पे हौसला नहीं दिखावे, मन्नै पटड़ी तै उरली साइड नहीं खींचे, तो मैं मरे जांदी। अर मैं तो शुक्रगुजार हूँ, कम तै कम आज जिंदी अपणा घर में तो बैठी हूँ। किसी बात करण लाग रही बेबे, किस्मत है तेरी जब अपणा घर नै बैठी है। अर मैं तो वा मनहूसियत सूं जो अपने माँ बाप ने भी खागी अर अपने घर आले ने भी खागी। उषा, तू न्यू ना कहवै। तू एक बात बता मन्नै, आज तै 2 साल पहल्यां अर मेरा 10 साल का बेटा होके गुजर गया, उस टेम पे के तू आई थी? के बेरा किते आगे आई भी हो। ना, इतनी छोटी सोच ना करे तेरी। बेबे, हौसला कर थोड़ा। मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, इतना तू ठीक ना हो ना, अपने पैरां पर ना खड़ी होवे, इतना मन्ने घर तै ना काढियो। तू चिंता ना करे, तन्ने किते जाण की जरूरत कोनी, उरे रखूंगी तन्ने घरां ए। अगर मेरा कारण तू याड़े बैठी है ना, तो मैं ठाऊंगी तन्ने इस बता, मैं तेरी सेवा करूंगी। बोली, तेरा कोई कारण कोनी, या मेरा किस्मत में थी, मैं बार बार बोलण लाग रही थी, तो मेरा किस्मत में लाग गई। चल ठीक है, तू इतनी ना बोले, मेडिकल में तै आई सै। अच्छा न्यू बता, के खाओगी तू, के ल्याऊं बना के ना? इब तो मन्ने भूख कोनी, भूख लगेगी जब बता दूंगी मैं। ठीक सै, तू चल भीतर, आराम कर ले थोड़ी देर। जीत भाई, किसी टेंशन में बैठा है? हाँ, जय धर्मेंद्र। आइए भाई। भाई, तन्ने तो बेरा ही है। अरे बेरा तो है भाई, क्या करां भाई? जमा जिंदगी उजड़ गई भाई। हौसला कर भाई थोड़ा। के हौसला करे भाई? तन्ने बेरा है, 2 साल पहले तो वो छोरा ही गुजरया था, अर इब ऊपर तै इतनी बड़ी मार होगी। इसा जी करे है जणो मैं भी बस इस दुनिया ने छोड़ के चल्या जाऊं। फेर न्यू सोचूं हूँ, अक तेरी भाभी पाछे तै कुकर टेम काटेगी। किम्मे बात कोनी भाई, ये दुख सुख तो लागे होड़े हैं। अर हो जाएगी मेरी भाभी ठीक। एक छोरा था, वो भगवान ने खोस लिया, कोई बात नहीं भाई, जिसने खोस्या है वो ही देगा, सुनेगा वो ऊपरला भाई, माड़ा मन ना करे। धर्मेंद्र, मैं किसे आगे नहीं फूट्या, मैं इतना भीतर तै टूट रहा हूँ, बस बहुत घणा। डॉक्टर ने बताई है मेरा आगे, अक तेरी भाभी कदे भी माँ नहीं बन सकती। अर माँ तो चलो कोई बात नहीं, बच्चा हम किते न किते तै गोद ले लेंगे, लेकिन सब तै बड़ी समस्या तो या है ना, वा कदे अपने पायां पर नहीं खड़्या हो सकती। बहुत भुंडी बनी बा जीत या तो भाई, भगवान ना सारे दुख तेरे ती दिखाने दे रहा। साची पूछे तो धर्मेंद्र, पायां तै तो वा कंडम हुई है, अर मेरे गोड्यां का भी रस खत्म हो गया। मैं भी पां टेकूं हूँ ना, मन्ने भी न्यू महसूस हुआ है, जणू के रह रहा तेरा, के रह रहा तेरा। हौसला कर जीत, कर भाई, हौसला कर थोड़ा, कोई बात कोनी मेरे भाई, हौसला कर ले। एक बात तो बोलूं भाई। क्या हो गया? तन्ने संभाल तो कोनी करनी आती। क्यों? अरे क्यों की बच्ची, इसमें मेथी में इतना घास जाम रहा, इन्ने पाड़ कोनी दे। तीसरा दिन पाड़ूंगा। अरे प्रदीप। आइए सरपंच साहब। आ गया मैं तो। किमे गाम की खबर भी रखा है कि मैं? की हो गया गाम में? वो तेरी भाभी जीत का री। जीत? ताऊ हो रहा है? हाँ। न्यू किस तरियां? लाग रहे हो सरपंच साहब? बेरा पाड़ ले अर पांच माणसां ने कट्ठे कर ले। हम क्यों कट्ठे करां माणस? म्हारे भाऊं किते आओ, किते जाओ, म्हारे के फर्क पड़े ताऊ जी? वो तो देखा जाओ ना सरपंच साहब है। आपणे करणा भी के है? अपना तो पैंडा छुटे रहा है, किते जाओ। बाकी थारी मर्जी भाई, बेइज्जती थारी है इसमें। और किते गट जांदी, किमे आट कोनी थी, गाम की गाम में भूंडी लागे यार। देख लिया इब, मैं कहूं थी नी, इसका किन्ना चक्कर चलता होगा, जदे तो आई है वो और इस गाम में। अरे तो मैं के भीतर तो लिकड़ रहा हूँ उसके, मन्ने के बेरा उसका भीतर में के काला चल रहा है। जमा नाक कटवा दी, बाहर जाऊंगी नी पानी लेने, लुगाइयां टोकेगी। फिर के करना है सरपंच साहब, न्यू बताओ। पांच माणस कट्ठे कर ले, न्यू कह भाई क्या खातर रख रहा है, गाम की गाम में भूंड कोनी बंधदी। ठीक है, बताओ भी। गांव वाले बोली मार मारे मार करेंगे। अरे मेरा तो उस्से दिन जच रही थी, वो जीत उसकी मेर ले था। लागा अरे मैं तो दाल में काला है किमे। लागा तो मन्ने भी था, फिर मैं के कह दूं, एड बड़ा आदमी है, वहां के नीत डिगांदा होगा। नीत का नहीं बेरा हुंदा, के बेरा कद डिग जा आदमी की। आप वाली बहू तो सामने कोनी जांदी उसते, बता दूसरी और रखेगा करने। फिर सरपंच साहब है, एक दो तो तामी थारा जानकार कर लियो। हाँ, ले, मैं बुला ना, मैं कह दूंगा। मैं कोनी जाऊं, मेरे कानी ना देखा, मेरी बेइज्जती कोनी करवाऊं मैं उड़े जाके ना। के बात है, किसी और का ब्याही आ री है, मेरे गेल्यां नहीं रहेगी तो और किसके गेल्यां जागी? फिर के कहूंगी उड़े जाके ना? जो उदन कहा था। ठीक सै तो। ताम आपस में ना लड़ो, सांझ के बैठक बिठा लो, फिर देखांगे के हो के नहीं। ताऊ जी, किसी बात करो, जितने आदमी होंगे ना इकट्ठे, उतनी बेइज्जती ज्यादा होगी। दो आदमी बैठ के बतला लेंगे। ठीक है बढ़िया। अर मेरे होंदे तमने क्या ही टेंशन है, जब काढ दी थी, इब फिर काढ देंगे उती गाम में। चलो जीत का है। नू कदली एक बात बताओ सरपंच साहब, है उसका गल्ला गल्ला हांडी जावांगे के? वा 6 महीना पाछा फेर मुंह ठा के आ जाएगी। हाँ ताऊ जी, आज उसका आई है, तड़के किसे और का आवेगी। न्यू के पाबंदी लगाई जावे, उसकी तो नीत हराम हो ली। क्या तो उसका पक्का जाप्ता बांधो, नी आड़े गाम में म्हारी की थू थू करवा दी। इबकाल उसका किमे न किमे पक्का जाप्ता देखांगे। बेरा ना, जाप्ता तो पिछली बार भी बांध्या था, और फेर आगी मुंह ठा की। अरे मर कट जा तो पैंडा छूट जा मेरे यार। इन लुगाइयां का नी, नीत में खराबी होवे। ये आच्छे आच्छे घर देख्या करे, न्यू देखे भी खाण नै अच्छा मिल जाए, पहरण नै मिल जाए, फिर आगे लूट के फिर आगे चाल पड़ेगी। और सोचनी तो जीत नै चाहिए थी। उसने जमा ए शर्म कोनी आई, हैं? इतना बड़ा है, फिर भी ज्ञान की बात कोनी करी। कड़ै शर्म आवै थी। बेशरम हो रहे हैं। चलो, इब के इलाज है, तो जाना ही पड़ेगा उड़े। तो और आड़ै हाथ पै हाथ धर के थोड़ी दा बैठांगे। ठीक है, खा ली सब्जी। चलो ताऊ जी, चलांगे। चलो फिर। चल घरां, रोटी खुआ दूंगा तने। तो हम तो रोटी खा लोगे, ये म्हारी रोटी क्यों बिरान कर दी तने? मन्ने क्या कर दिया? प्रदीप आली भाभी ने तू घरां राख रहा और शर्म भी नहीं आओगी तने? मैं काढ दे के कोनी बुला रहा, अपनी ले जाओ बेशक, धक्का दे रहा है वो तो। ताऊ जी, एक बात बताओ, उस दिन तो बड़ी बड़ी बात करो थे, न्यू कर देंगे, न्यू कर देंगे, आज उसने घर ना बाड़ ली तमने। ए, हमने कोनी शौक रखण का, बेशक ले जाओ। तो धक्का तो कौन रहा किसी के घर में, किमे लालच होगा तमने? बेबे, हमने लालच कोनी, लालच तो तमने था, जिबे तो वा पटड़ी पर काढ दी मरण खातर। तमने न्यू सोच्या, आड़े रहोगी तो कदे उसती उसका हक देना पड़ जा। देख लियो सरपंच साहब, छाछ तो बोला बोला है, गल्ला छालनी भी बोला है। अरे ये तो बोल लेंगे, शर्म कोन रह रही इनकै, पानी में रही इनमें। बताऊं, इसने नू कही थी, अक वा मनुष्य है, और वा मनुष्य हमारे खातर भी है। जिस दिन तै हमारी जिंदगी में आई है, बैठ गी नहीं है कुर्सी पे। फिर तन्ने के बेरा म्हारे गैल के के बीत ली। ले जाओ थी, हम तो आप पैंडा छुटावां। फिर क्यों बाड़ी तमने घर में? क्या जरूरत थी? आई उसे पैरा काढ दियो। अरे देख लिया सरपंच साहब, मनहूस भी दिखा है और हाथ पकड़ के गल्ला भी लिया है। तन्ने शर्म आनी चाहिए थी गाम में का यो काम करण तै पहले। चंपा। अरे, इतना क्यों टाडा है तू? तमने कोना आई शर्म है? क्या था? देश के मर रहा माणस है, अपनी ना छाती का लाओ रे। अरे थारा मरा ना जद बेरा पाटा रे, ये बात मानण आ गया तू रे। अरे थारा मर भी रहा, फिर भी तू इतना टाडा है, हम तो किमे सहारा दे रहे। तो म्हारा भीतरले में लाग रही है। एक मिनट ताऊ, वा कविता तमने क्यों काढ दी फिर? विधवा तो वा भी हुई थी। उसते आजा गाम की गाम हम ले आए, जब बताओ तम के करो ये? हाँ। हिम्मत होनी चाहिए, ले आओ जाओ। चंपा, एक औरत हो के अर एक औरत खातर अर इतनी गलत बोले है तू। आए, जै राम तेरे गैल न्यू कर दे है, तो तू भी न्यू गाम छोड़ के चली जा रे। सरपंच साहब है, ये तो मन्ने ही मारण की प्लानिंग कर रहे हैं। मैं भी रड़कण लग गया इनका है। प्रदीप, जीवन मरण ये भगवान का हाथ में है, आदमी कोई किसी का कुछ नहीं कर सकता। ले, सुन लियो इनकी बात। एक तो ऊपर तो चोरी करण लाग रहे हैं, ऊपर तो सीना चोरी। धर्मेंद्र, इनती समझा दे किमे, ना तो हने मेरा दिमाग खराब हो लिया बस। दिमाग खराब तो म्हारा हो रहा है और तमने कर रखा है। मेरी सुन रे, थारा फैसला लिया सै किमे थारा उसका ही बड़ा है। म्हारी नहीं लगदी वा किमे भी, लेकिन छाती के ऊपर छड़ा रहण कोन द्यां नू गाम की गाम में। हाँ। उसने भी दो पायां ना जगह चाहिए, आड़ै मिल गई तो तेरा के दिक्कत सै? ताऊ जी, या जगह नहीं किते और गाम में दुआइयो। म्हारी तू तो बोल रहा नहीं है। क्यों? तो सही बोल रहा है। मैं कौन है? शर्म तो थारे कोन रही, बेशरम है, तू इसकी ओड़ में आ गया। कह तो तम ले जाओ उसने। बादशाह ना, 10 दिन का टेम दूं तमने, 10 दिन का भीतर का तो उती आड़े तै गाम तै काढ दियो, नहीं थारी ऐसी गांठ बांधूंगा, समझ में नहीं आओगी। तू जाना जुनसी कर लिए, जा। चलो रे। हम तो काढ देनी, और तम ले जाओ, और फिर उन्हें किते काढ दियो। ताऊ, पछताओगे बाद में, देख। तमने उसका गैल बसणा है ना, तो बाहर जाके बसो। हाँ। आड़े गाम में कोन रहण द्यां। अरे ना झक झक करो, 10 दिन का टेम सै इन पे बताए। चंपा, वा दुखियारी सै, और थोड़ा बहुत दुख बांट लियो उसका। तू है बांट ले दुख, हमने जरूरत कोनी इसी लुगाई की, राखे जाओ घरां। चल न, इनका के मुंह लागना है। धर्मेंद्र, ये बात आ गई स्वाभिमान पे। और वो तो के बेरा मैं रखूं और ना रखूं, इब तो रखूं ही रखूंगा किमे न किमे इस बात का राह घाट काढ दूं। तू चिंता ना करे, मैं आप जाब्ता बांध दूंगा। अरे दे दूंगा उसकी आरटीआई का जवाब, के पुंजड़ कतराएगा? इसी आरटीआई मैं रोज देखूं हूँ। कोई बात कोनी, धर दे तू फोन ने। सरपंच साहब। अरे आइए। के फोन तै फुर्सत मिल गई हो? फोन तै के फुर्सत मिल गई? ये रोज आरटीआई लाई राखै कोई ना कोई। थारी तो बातें ध्यान में रही थी, इब तू आया है ना, जब मेरा बात नू ध्यान में चढ़ी, वो भी काम करना था। ताऊ जी, पूरे 10 दिन हो लिए, वा तो उरे छाती पे बैठी सै। ए बेबे, बेरा है मन्नै, अर चालांगे इब। दाऊं सुथरी ढाल झंडका के आवांगे। गाम में लिकड़ना दूभर हो रहा है, ना बेरा हो तो। उनका भी सुथरा जब्ता बांधूंगा, गाम लिकाड़ दूंगा सुसरियां नै। मैं बताऊं सरपंच साहब, मन्नै तो नू लागै है, थाम ए रहगे बोलण बोलण के। वा कहावत सुनी होगी, थोथा चणा अर बाजा घणा। अर थारी जानकारी खातर बता दूं, एक ड्राम दारू का तेरे महको लिकड़ रहा है। एक ड्राम दारू का काढ़्या था तन्नै इलेक्शन का मैं, अक वा मैं जीतूं, अर थारे कितने काम कढ़वा राखे हैं, कितने तो टेंडर तेरे हक दिवा राखे। अरे वा बहू छोड़ के जागी 4 किल्ले। फिर ताऊ जी? वो मेरे काम कोना आंदे, थारे आओगे। फिर जदे तो कहण लाग रहे हैं, उड़ै तै लिकड़ेगी जदे काम आओगे किल्ले। जद म्हारा किमे हाथ लागेगा ना, उसमें तो दो चार पीसे थारे कानी भी सरकेंगे। थारा भी भला उसे तै होगा। मन्नै कोनी थारी नोलियां की जरूरत है। इलेक्शन का टाइम पे साथ दे दियो तम तो म्हारा, उस टाइम बतेरा है। ताऊ जी। तो वो साथ चाहिए है ना, तो पहला म्हारा साथ दो और यो काम करवाओ। फिर इब ताईं कौन दिया थारा साथ है? तो इब ताईं दिया तो इब के नौबत आगी, ताम ए तो भूले बैठे थे उरै। अरे ये लोग भी बसण देंदे हो? मन्नै बताई तो थी, लोग आरटीआई लाई राखैं, उनके जवाब दूं, अक और किमे करूंगा, थारी बात ध्यान तै उतर गई मेरे। ताऊ जी, कोई नहीं, इब चालां फिर ओड़ै, के बात होगी? और थारे तै दूर कोन्या मैं। तो उसे खातर तो आए थे, और मन्नै उरै भजन करने हैं। किते ना खड़ताल बजानी, चाल चालो, चालांगे। चलो तो। हाँ। तो एक बात है धर्मेंद्र, तू सास है तो बहुत मेहनती, घर का सारा काम संभाल लिया और नून तै तेरी भाभी की खूब सेवा कर, मालिश मुलिश तै, और मैं तो के के करूँ। बरतण की लुगाई है भाई साहब, उन्हें तो बरतणी ए कोना आई, लालच में डूबे पड़े हैं, ठीक है। आड़ै काम करया नहीं करती सारा दिन, देख्या हरदा मैं, 10-10 डंगर राख्या करदे। के बात रजीत, 10 दिन का टाइम दिया था। फिर? शर्म आवै किमे? इतना क्यों टाड्डा है? तेरी इस टाड्डे बंद करण खातर यो कागज मंगवाया। देख, पढ़ के देख के है यो। अंग्रेजी में है, दाऊ पढ़ लिए। आवै सै इतनी तो। आवै तो पढ़ ले फिर, पढ़। जमा नाश कर दिया ना तो। उन्ना छोड़ दे इसने। पढ़ राख्या ले, तन्नै मुँह जुबानी बता दूं। हाँ, बताओ फिर। लिविंग का बनवा दिया सर्टिफिकेट। अरे म्हारे का ना रहेगी। अरे के सरपंच है, उन्ना लगा। जेल में पा कुटेगा। ठीक सै, समझ गया? माए मुत्तेगा, माए हांगेगा, कदे सरपंची की मरोड़ दिखांदा हो। शर्म तो कोनी आई होगी तमने? ओ, तो लिए शर्म कौन सामने दी? दूसरे की लुगाई घर नै राख ली। दूसरे फिर किसकी रख लियो रे? क्यों? मिल खुल री है उरे, आवाज से रख लेगा। म्हारा खुल रही है, हम रखांगे। के बोलूं? हाथ काट दिए न दो। कोई ना, यो के बोलिया इंग्लिश में, यो भी तुड़वावांगे हम। ए, सुन, मन्नै बेरा सारी बातां का। ताम मरो हो उसकी जमीन पे, हमने जमीन जायदाद कोन चाहंदी, राख लो। हाँ, थारी नीत तो उसके ऊपर है, बेरा पाट गया हमने। जब कह दिया कोन चाहंदी, रखो। और सुन सरपंच, तन्नै तो खाण की आदत पड़ रही है, खा लिए इब, ठीक सै, सारा गाम नै जीम गया तू। ठीक है धर्मेंद्र, तू भी एक आधा खूट रख लिए। ताऊ जी, हम जमीन के भूखे कोन्या, सब तै बड़ी इज्जत होया करे। वाह, कौन इनका है? इज्जत होंदी ना, तो इबनै काट देंदे उननै। इज्जत क्यां तै कोनी? इज्जत तेरा कोन्या, सब किमे खा गया तू, गौशाला का तू खा जे, जोहड़ का तू खा जे, मंदिर का तू खा जे। अरे तन्नै क्या खुआ दिया, इसा टाडण लाग रहा? इतना भी कोन खाण दिया तन्नै म्हारा, ठीक है? फिर? समझ गया? खा लिया, खा लिया। सरपंच तो बणो ना, ठीक सै नी, अब की बात कर लियो। ए, डट जा, मेंबरनी, डट जा तू। मेरी बात सुणे, तू बीच में चौधरी क्यां तै बण रहा है? क्यां तै, चौधरी भाई सै मेरा। अरे यो कुकर भाई होया तेरा? क्यां तै कोन भाई? बचपन के यार, हाँ, और क्या चाहिए? अच्छा, फिर या बात न्यू सै, दोनों बतला के रख ली उसती, हैं? बात तो या है। सुथरी ढाल बोल। क्यों? सही कह दी तो चड़का लग गया। असली बात कह दे ना, तो आंख में आंगली आपे लाग जाया करे। चल दो भाई, ताम ना करो। थारी नीयत में खोट चल दो, चल दो। बात क्यों मैं आज म्हारी बीरबानी गेल्यां करे, तड़कै थारी बीरबानी गेल्यां न्यू बनेगी। थारी बीरबानी कित रहेगी वा? तो है। इसी बीरबानी होंदी तो रख तू। इस गांव में रहना है, या बात ध्यान में रखियो। हाँ, देख, ध्यान में रख। इस गांव में रहांगे, ताम ध्यान रखियो। और थारा जो बनदा नी, वो कर लिए। बेरा पट जाएगा। बदला लेवांगे, जा, बदला। जा, जा, भाज ले। रोओगे एक दिन, आंखें में गुट्ठे दे देंगे। रो लेंगे, जा। सुच्ची लुगाई रही है तो। यह सरपंच है। सरपंच साहब है, हो तो गई आल बादे। हो तो गई आल बादे। फेर एक बात देखण, जमीन चाहिए थी, वा थारै आ जागी। जमीन आली बात तो ठीक है ताऊ, फेर या धोरै रहेगी, थोड़ा अच्छा तो कोनी लागदा। इन्नै और लुगाई कोनी पावै थी के? ए बेबे, के करां, कागज बनवा रहे हैं लिव इन का, अर इस चक्कर में तो मेरी और सरपंची जांदी रहेगी। ताऊ, इन कागजां नै कौन पूछे है? पाड़ देंगे इननै। तेरे कहे तो पाड़ कोर्ट के काम सैं। अच्छा। सरपंच साहब है, मैं बताऊं, इन लुगाइयां की समझ में तो आवै कोनी। इब किमे कोनी नाज गबड़ की फेंक्या करै। तो इब किमे कोनी बणे के? कुछ नहीं कर सकते आपां। इसका तो किमे कर नहीं सकते। न्यू है थारी जमीन थारै धोरै रह जाएगी। या बात भी ठीक है, मैं तो चाकी चला के आई थी, वा भूल गई। संभालूं जाके घेर में, बतला लियो ताम। संभाल लो, संभाल लो। चा बनाऊं पहले? ना, चाकी संभाल लो। ठीक कट्या संकट। या ही मेरै समझ में आवै है। जिस चीज खातर आपां कर रहे थे, वो अपणे धोरै आएगी। इब आपां नै क्या ना, बस। जो जाणा हो जावैगा, जा ही जाण दे। मन्नै पहले ही बेरा था, कुलच्छणी है। के करां सरपंच साहब, बस थोड़ा दुख यो आ रहा है, हो गया छाती ऊपर का ये काम। बस छाती पे तो चढ़ा चढ़ाएगा यो। एक बात और है सरपंच साहब, आपां नै क्यां नै उस गाल में जाणा है, राह बदल लेंगे, पड़े रहेंगे सुसरे। हाँ, के गंदा मुंह लागणा जरूरी होता। ठीक है तू, गोबर में डला मार अर बोल्या छीटम छीट। अर रही बात राखण की, कोई दिन माफ पे छिक लेंगे। मनोज तो सै वा। उसकी बहू की टांग कट गई। कट गई। पेट में बाळक था, वो पड़ गया। पड़ गया। पछले दिन इनकै ताळा लागेगा। या बात तो आपनै सौ की सौ कही है। अर उनकै ताळा लाग जाएगा जब भाई दिवाळी मनेगी अपणी। मैं तो उस दिन घी के चासूंगा और साबत गाम में प्रसाद बांटूंगा। बांटण का हक भी बणै है। एक बात बता, कुण राख्या रै न्यू पड़ोस की पड़ोस में? इन गाम राम की किमे शर्म ए कोई नहीं। शर्म? घणे बेशरम, गंदे माणस, इसनै तो मन्नै नीचे देखे ही नहीं। सबतै बड़ा गंदा तो मैं उसनै मानूं हूँ, जो गंदे का साथ देण लाग रहा है। हाँ, वो धर्मेंद्र है। हाँ। उसतै तो गंदा सै ही नहीं को। इसे उसके घर के सैं, जिसी शिक्षा मिल रही है, इसे करण लाग रहा है। शिक्षा नै एक बात सै, उननै वा काढ़ी थी बहू धर्मेंद्र नै। जब कोनी बोले। जब कोनी बोले। कोई ना, जो बोया है वो काट भी लेंगे। काट लेंगे। इब न्यू बताओ, के सेवा करूं थारी? कुछ कोनी सेवा सेवा, मंगलवार आज तो। हैं? हाँ। अच्छा। हाँ। मेरा ही ध्यान कोनी थी, इतना भुंडा दिमाग खराब कर रख्या है इननै। मैं पूछा ना, तेरा तो इननै कर रख्या है, मेरा तो सारा गाम बैरी हो रहा है, झुंड झुंड बैरी हो रहा है मेरा तो। बात तो थारे आली भी साची है, समस्या घणी हो ज्या है। का ठीक सै बे, या समस्या मिट गई ना, आपां नै क्यां नै किसे गेल माथा मारणा है। हाँ यार, ठीक सै ले, तेरी तो मिट गई। हाँ भाई। चिंता ना करो, पीसे धेली का नहीं तो चिंता मत करियो, मैं सूं। पीसा धेली आली बात कोनी, ये लोग रोज कोर्टां में चक्कर कटवावैं हैं, मेरे तो इस बात की भड़क रहा है। देख बबीता, तेल भी घाल दिया अर बा भी दी है, 2 ही घंटा में ना धो दूंगी, फिर सो जाइए तू। आई उषा, तू तो धो देगी, तू तो बहन पहलां ही बतेरी दुखी थी, मन्नै और दुखी कर दी। देखिए, जिस दिन की एक्सीडेंट हुई, कितनी खुबायत करण लाग रही है तू मेरे ऊपर। तो के हो गया? ये तो मेरा कर्म है। राम बेरा नी कद फल देगा। बबीता, ये माड़ी माड़ी बात ना करे। मुश्किल आई तो थोड़े बहुत 16 दिन आए सैं। तू चाय बना ले बेबे को। के हो गया? कुछ नहीं, बस हम तो न्यू बतलावां थे। मालिश मुलिश करवा ली, कोनी करवाई है? तू इन बातां नै तो जाण दे स्याणा, मेरी तो बतेरी देखभाल हो रही है। अर तेरे तै एक बात कहूँ, मानै तो? तेरी ये बात नहीं मानूंगा तो मैं और किसकी मानूंगा? तू मुंह तै काढ के तो देख। तू मेरी बात मानै है ना, तो उषा अर तू दोनों आपस में बातचीत करया करो, एक दूसरे नै जाण्या करो। के कहणा चाह रही है तू? कुछ सोचा भी है? कहण तै पहले सोच्या कर किमे। सोचणा के है, तन्नै अपणे भविष्य की कोनी दिखदी? तन्ने तो बेरा ही है, मैं माँ नहीं बन सकती। फेर नुए बालक आवेंगे, भतेरे इस दुनिया में अनाथालय हैं, ले आवांगे किते ते। समझदा तो मेरी बातां नै तू इबी भी कोनी, के तू इसा बालक रह रहा है, अर मैं तो तेरे ऊपर सिर्फ बोझ सूं। बोझ कोनी, तू मेरी जिंदगी है। अर के इसे दिन खातर ब्याह के ल्याया था? तू के शब्द कहन लाग रही है? उन भूल गई सात फेरां के वचनां नै? के वाणी काढण लाग रही है तू आज? बस आज तो तन्नै या बात कह दी है, आज पाछै मन्नै या बात ना कह दिए। के करोगे उन वचनां का, जिन तै कोई खुशी नहीं मिल सकदी? अर ईब तो खुशी तन्नै सिर्फ उषा दे सकै है। जो खुशी तू कहवै है ना, मन्नै कोनी चाहिए। मन्नै तो सिर्फ तेरे चेहरे पर मुस्कान चाहिए, मन्नै और कुछ नहीं चाहता। तू जै मन्नै खुश देखणा चाहवै है ना, तो स्याणा, या बात तो तन्नै मेरी माननी ही पड़ेगी। देख, चाहे तू मेरी जान मांग ले, मैं हंस के दे दूंगा। फिर उषा के बारे में मैं इसा कोई सपना में भी नहीं सोच सकता। देख, इस बात की मेरे आगे नहीं कहवेगी। भाभी, फोन करया था, के कहो थे? हाँ, आ गया धर्मेंद्र? आ गया भाभी। करया था फोन तो मन्नै, न्यू कहूँ थी, यो तेरे भाई का लिव इन रिलेशन का कागज तो बनवा दिया, यो तो बहुत बढ़िया काम करया तन्नै। बढ़िया आ गया भाभी यो काम तो। बता फिर आगे। एक बात बता धर्मेंद्र, तू भी समझदार है, जब तक तेरा भाई उषा नै एक पत्नी का दर्जा नहीं देवेगा, तो या आगे वंश बेल क्यूकर बढ़ेगी? सर्टिफिकेट भाभी वो पत्नी खातर कोनी बनवाया था, वो तो न्यू बनवाया था कि वो आड़ै रहोगी नी तो उसनै दिक्कत कोनी और ना तो हमनै दिक्कत होवे। धर्मेंद्र, मैं ठीक सोचूं हूँ। मन्नै न्यू बेरा है अक भाई मैं तो देख माँ बन नहीं सकदी। अर रही बात आगे की, तड़के तेरा भाई भी बूढ़ा होगा, मैं भी होऊंगी, उषा भी होवेगी, हमनै कोई संभालनिया तो हो। अर रही बात इतनी आप तेरे भाई की प्रॉपर्टी पड़ी है, इसनै कौन संभालेगा? भाभी, सोच तो तेरी ठीक है, लेकिन एक काम कर तू, मैं कहूँगा नी, उसतै अच्छा तो तू कह उसतै। मन्नै तो धर्मेंद्र समझा लिया, मन्नै तो न्यू भी कह दिया कि भाई मैं जब खुश हूँ, जब तू अर उषा मिलके अपने एक कोई बालक पैदा हो, छोरा हो, छोरी हो, मैं तो उस दिन खुश होऊंगी। बात तो तेरी भी ठीक है भाभी, जे बालक हो जाए तो घर खुला रहे, हैं? चलो, मैं समझाऊंगा फिर। धर्मेंद्र, एक स्यान तो तन्नै कर दिया रिलेशन आला, अर एक स्यान और कर दे तू ही और, तेरा जिंदगी भर भी स्यान कोनी भूलूं। काम तो करड़ा है भाभी, यो मानण का तो सै नहीं, फिर भी ले मेरा तो जो किमे होगा नी, तो मैं करूँगा, समझाऊंगा। ठीक सै तो धर्मेंद्र, चाह बनवा दूँ? चाह तो भाभी रहने दे, चालूं मैं अभी डांगर ढोर संभाल लूँगा। करिए देवर, कोशिश करिए। ठीक है भाभी, तू घणी चिंता ना करया कर, टाइम तै दवाई लिया कर, ठीक है? हो जाएगा, के बेरा राम तेरी तो सुन ले, हो जाएगा ठीक। ठीक सै धर्मेंद्र, राम राम। राम राम। उषा, के दिक्कत होगी बेबे? बेरा कोनी बेबे, उल्टी सी लागे है, अर जी मिचला रहा है। उषा, या तो खुशी की बात सै बेबे। ए मेरे लीली छतरी आली, लागे है तन्नै म्हारी सुन ली, अर म्हारे भी 16 दिन आवैंगे। उरै नै आ जा बेबे एक बार। उषा, उषा, के हो गया बेबे? उषा, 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 के हो गया बेबे? उषा, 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 के हो गया? उषा, उषा, उषा। उषा, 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 ए उषा, खड़ी हो ले बेबे, उषा। उषा। कविता। हाँ, के हो गया था बेबे? मन्नै तो बहुत थोड़े चक्कर आ गए थे। हूँ, ठीक तो है ना तू? मैं तो ठीक सूं। तू देख, तू ठीक होगी। के? अपने पैरां पर खड़ी होगी कोई भी। पर साची में बेबे? देखो, चाल के दिखाइए एक बार। हाय, साची में होगी सही। खड़ी होगी तू? हाँ, हाँ, स्याणा, अपने ती भगवान ने एक एक नी, दो दो खुशी दी है। दूसरी खुशी, भगवान ने मेरी सुन ली। दूसरी खुशी के? दूसरी खुशी, आप बाबू बनने आले हो। या के कहो है तू? हाँ, हाँ, अपने भी आंगन में किलकारी गूंजेंगी। भगवान ने अपनी इसी सुनी, आज डॉक्टर की वह दोनों बात झूठी होगी। अक तू है ना, ना तो कदे पायां पर खड़ी हो सकती और ना माँ बन सकती। हाँ, हाँ, माँ तो मैं बनूंगी, पर देवकी नी, यशोदा। मतलब? भोला माणस, तू मतलब समझ्या ए कोनी। उषा माँ बनण आली है अपने बालक की। लेकिन नू कुकर हो सके है? वो धर्मेंद्र, के सोच के ब्याही है मेरे आज तक? मन्ने तो या कदे चाखी भी कोनी थी, जब मन्ने सिर पकड़ लिया। एक आधा दिन आ रहा थोड़ी थोड़ी, ठीक है, तेरी टेंशन मिट जाएंगी सारी, तन्ने बढ़िया नींद आओगी। छोड़ के आऊंगा, चला जाएगा? ना, चला जाऊंगा, इसी तो किमे बात कोनी। बता दिए, मैं छोड़ आऊंगा तन्ने। ना, चले जाऊंगा, चले जाऊंगा। जा। ठीक है। आराम तै जाइए, हाँ? हाँ। उषा, देख, पूरा गाम आले अर गल्ला मैं भी तन्ने मनहूस बताया करदा, मन्ने माफ कर दिए। अर तन्ने तो आज मेरा आगे वा खुशी दे दी है जो कोई भी नहीं दे सका था। मैं तो तेरे पाँव धो के भी पानी पीऊँ ना, जब भी कम है। किसी बात करण लाग रहे हो जी, ये तो किस्मत किस्मत का खेल है।